सिंधी अदब सकाफ़त ऐं तारीख़ जे हवाले सां जिन माण्हुनि जूं ख़िदमतूं यादि रखियूं वेंदियूं उन्हनि मां नालेवारो ब्रॉडकास्टर स्क्रिप्ट राइटर ड्रामा निगार ऐं कहाणिकार ममतज़ मिर्ज़ा जो नालो बि मथां नज़र ईंदो ममता मिर्ज़ा जो तालुक हैदराबाद जे पुराणे इलाइक़े टंडो आगा सां हो ममत मिर्ज़ा उणटीह नवंबर उणिवीह सौ उणेतालीह ईस्वी ते नाले वार शायदि अदीब तारीख़ तान ऐं नसरनवीस मिर्ज़ा गुलसन बेग अहसन करबलाई घर में अखियूं खोलियूं शुरूआती तालीम में हुन हैदराबाद जे आसूदो मल हुकूमत राय स्कूल फुलली वरिती मैट्रिक जो इम्तिहान नूर ममन हाइस्कूल मां पास कयो इंटरमीडिएट सिंध ओरिएंटियल कॉलेज एम ए जी डिग्री सिंध यूनिवर्सिटी जाम शे मां बाद में, में रेडियो स्टेशन शुरू का वालिद मिर्जा बेग राइटर मुकरर थे। उन्हें में मिर्जा भी रेडियो शौक थी रेडियो भी कम कर रहे मिर्जा अग्नि हली रेडियो मकबूल ड्रामा आखिरी रात हो उसीवी में आखिरी रात नाले संदस ड्रामनों कोमताज मिर्जा कहानी कारणी मिटा माणी लगभग चालीस कहानी लिखियु ममताज मिर्जा डॉक्टर नबीब बलोच शेख मोहम्मद इसमायल की निगरानी शागिदी में तहक स्वी में हू पाकिस्तानी टेलीविज़न कराचीअ ते स्क्रिप्ट राइटर भर्ती थियो जंहिंखां पोइ हुन सिंधी स्क्रिप्ट ते तमामु घणो ध्यानु ॾिनो सिंध जे नाले वारे लेखकनि जो अली बाबा आगा सलीम मुरादरी मिर्ज़ा अमर ज़ली हैदरी कमर शहब ऐं आगा रफ़िक खां ड्रामा लिखाया मुमतज़ मिर्ज़ा हिकु मेज़बान जे हिसे सां बि केतिरा ई प्रोग्राम कया जिन में सिंध सिंगार रूह रहाण लतीफ़ लात ऐं ॿिया शामिल आहिनि मुमताज़ मिर्ज़ा उणिवीह सौ नवे ईस्वी खां उणिवीह सौ छहानवे ईस्वी ताईं सिंधी सकाफ़त खाते जो डायरेक्टर जनरल बि रहियो उन ते रहंदे हुन सिंधी किताब छपाइण जो ऐं केतिरा ई अहम किताब छपराए पधरा पंहिंजी हयाती में टे अहम किताब लिखिया जेके ज़िंदगी हालतुनि ते ॿधलु आहिनि जन मां विसारिया न विसरनि नुमाया आहे मुमताज़ मिर्ज़ा उमिरि जे आख़िरी ॾियारनि में उणिवीह सौ छहानवे ईस्वी में हैदराबाद पंहिंजे अबाणी शहर वापसि वरियो जिते ॾह ॾींहं खनि मस रहियो हो, जो हुते हुनजे साह जो सॻो टुटी पियो ऐं हू हमेशह लाइ पंहिंजे प्यारनि खे छॾे अबदी आलम ॾांहुं रवानो थी वियो मुमताज़ मिर्ज़ा जे विछोड़े पंजवीह वरह गुज़रण बावजूदु संदसि मदाख़िस अॼु बि यादि कनि था